नमस्कार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो मैं आज जावत हूँ मेला देखे बर। हमर रायपुर में लगे हे साइंस कॉलेज में, जो कि है आदिवासी महोत्सव। तो आप मन ला भी मैं साथ लेके जाहूँ और जतना कुछ वहाँ देखे बर मिलही, मैं आप मन तक पहुँचाए के प्रयास करहूँ। तो बने रहू व्लॉग में। संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकत हो, यहाँ अंजू यादव तैयार होवत हे। अंजू यादव तैयार हो गई। अरे, कहना क्या चाहते हो? चले? बड़ी जल्दी मान गई ये बात। जीतू भैया रेडी? चलो, चलो, चलो। संगवारी हो, अभी हमन फूल चौक पहुंचे हन, रास्ता में हन। दही बड़ा खाऊं कहाथे अंजू यादव। अंजू यादव ला दही बड़ा खवाऊ कोई। ओ काकी, बने हस वो? सब बने बने? राम राम वो। तो हमन पहुंच गए हन। देख सकते हो आप मन यहाँ के माहौल। माहौल, माहौल। सामने गेट वो पार है, हम पीछे गेट से आए हैं। कोनो ट्रैक्टर लेना होई तो यहाँ आ सकते हैं। ट्रैक्टर लेना होई तो अंजू यादव ला बता दूँ। ट्रैक्टर चाहिए, ठीक है। कतना कतना में बेचत हस? बस मोला 5000 दे देना मोर पुरती। पैसा ही पैसा होगा। आज मन जैसे कल बात करें बाकी। पैक कर दो। कोनो गेहूं आटा पिसवाना होई तो आप पिसवा सकते हो यहाँ फ्री में। देखो अंजू यादव कैसे गोरी दिख रही है। अउ अभी हम तुमन ला मैं बइला देखाहूँ। अभी मजा आएगा ना भिड़ू। अरे हाँ, यहाँ देखो असली बइला बैठे, वो मन तो नकली नहीं। किया जा रहा है, जिसके लिए भूपेश सरकार ने राज्य बकरी उद्यमिता विकास योजना स्वीकृत की है, जिसके तहत 30 बकरी एवं पिछड़ा वर्ग को 25% तथा अनुसूचित जाति जनजाति को 33.3% अनुदान की पात्रता। अचानक से भीड़ में हमर छत्तीसगढ़ के सुपरस्टार मन टकराए हे मेर। हेलो। अउ भैया के एल्बम आ चुके हे अउ एकर एल्बम अभी आने वाला है। मोर, मोर, एकर भी एल्बम आने वाला है। प्रमोशन करथा, अभी प्रमोशन कर देथा मैं हा, सब झन देख लू। हमर चैनल ला सब्सक्राइब कर सब्सक्राइब कर लो। आरवीएम प्रोडक्शन। नवा नवा सॉन्ग आते रही। मोर बहनी, thank you so much. हाँ, अब ये लाइन ला कट कर दूँ। जुगाड़ हो गए हमर। वहीं इन कुक्कुटों से प्राप्त प्रोटीन युक्त भोजन से कुपोषण से मुक्ति। यहाँ पड़े पड़े बकरा है कि काय रे दादा? हाइब्रिड के। कैसे करत देखा था, कैसे करत? ये कैसे करत है जरा, कैसे करत? वाह, क्या सीन है! मोला कुकरी खाना है, कुकरी देसी। ये माखना है। मखाना जी, मखाना। अब आए ना लाइन पे। ये मेर खेती ल दर्शाए गए पूरा। पोज देखिएगा संगवारी। ये है। तो मेरे से मिलने मेरा एक बहुत बड़ा फैन आ रहा है, जैसा कि आप देख सकते हो, ये मेरा बहुत बड़ा फैन है। यार, ये कितनी औसम है यार। ये हम मोर से मिले बर तुषार कहाँ है? कहाँ से आए हो? अमेरिका से आए हैं। अमेरिका से, ठीक। पैसा उसा नहीं दे हो, लेकिन मिले बर बस आए हैं। आयस ना? हाँ। हाँ। कैसन गोरिया दिखत हस ते बाप। अच्छा दिखत। एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह। अच्छा दिखत। एती सौ अच्छा दिखत। हाय। हाय। भारी चकचक ले दिखत हस का। चल जात हो, बाय। फोटो खिंचाए के मूड हो गए हैं। फोटो खिंचाना चालू भैया फोटो खिंचा रहे। अरे भाई, भाई समझ के बोल रहा हूँ यार, बुरा लगता है भाई। हाँ, सही है, सही है, सही है। छत्तीसगढ़ वाद्य यंत्र यहाँ पे रखाए गए। अंजू देखना सोच में पड़ गई। इसको कुछ समझ नहीं आ रहा है। ऐसी रोड बनी ना भैया, बनी, बनी। बिल्कुल, पैसा हो चुके आउट। तो बहुत अच्छा लगा था यहाँ, बहुत अच्छा अच्छा चीज देखे बर मिलत हे। एल कुछ समझ नहीं आत, तभो ले समझे के कोशिश करत हे। समझ आत हे? समझ आत हे? आत हे, आत हे। थोड़ा बहुत दिमाग आ गया। Miracle, miracle. Rajiv लोचन के ओवरब्रिज नहीं देखे हो, देख लेवा। राजीव लोचन के ओवरब्रिज। मुरमसिल्ली बांध। देखो मोर गाड़ी कैसे चलत हे। मैं तुमन ला परसदा स्टेडियम घुमावत हूँ। देखो, ये क्रिकेट खेले ला आथे धोनी मन। कपड़ा सुखाते हुए, कपड़ा सुखावत नोनी हा। जीतू भाई कैसे कर सकते हैं? रायपुर द्वारा समूह ग्राम संगठनों को शासकीय और गैर शासकीय संस्थानों से नियंत्रित किया गया। इस प्रकार मिशन 25-25 के अंतर्गत अब तक कुल 2410 संस्थानों से संपर्क कर 2000 गांव में प्रवेश करत हन। साड़ी मन से पोशाक। काका मन खड़े हे मेर। अउ पोटा पोटा करत हे, इंस्टाग्राम के भूत नहीं उतरत हे। अउ काका मन सब बढ़िया गा। जय हो। गेड़ी चढ़े, देखो गेड़ी कैसे चढ़थे, सीख लो यार। भाई, सिंगल हस त का होगे भाई, मूर्ति मन ला छोड़ दे। कैसे करबे, इमन में काम चलाए लगत। ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं, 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 सुके, सुके, सुके। आज जीतू भैया होगे, भैया होगे, होगे, आजा, आजा। छत्तीसगढ़ में का चलत हे? तोला का पता, मूर्ति बन के खड़े हस, कुछ बोलबे? बोल। स्टार नहीं गोठियाए। मोर बारे में आप मन ला ये मशीन बताही, महू चढ़हूं एमे। आप 45 किलो। ये! 45 किलो। आप झूठे प्यार में ना फंसे, झूठे प्यार में ना फंसे। सही बोला। निशा चढ़ चुकी है अपने भविष्य देखने के लिए। 35 किलो। 40 किलो। नमस्कार, आप 40 किलो। हैं? 40 किलो, 40 किलो। ये कब हुआ? आप परिश्रमी व्यक्ति हैं, किसी काम से पीछे नहीं हटते हैं। हाँ। नमस्कार। धन्यवाद। ये जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के कोई नहीं। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आप मन बहुत झन बाहर से हो, मोर संगवारी मन, जेन मन यहाँ आके नहीं देख सको, देखे हो, देखे हो, भाग गए। अभी हमन पहुँचेन फूल चौक में ना। भूख लगता है। दही बड़ा के बाद। दही बड़ा खाऊं कहाथे अंजू। खत्म। बाय बाय, टाटा, गुड बाय।